येशूनो जलम। योसेफ नामना एक धर्मी आदमी केड़ मरियानी सगाई पड़ी रही थी। अन जद ही आक्यु क मरिया बजीवनी छ, तो हीन समझी गयु क यो मारू लड़कू काई कोनी, पण यो मरियान बदनाम करान कोनी देखू कर्यो। करीन ही हिना पर दया करानो अन हिन चुपचाप छोड़ी देवानो विचार कर्यो। पण हिना आम कराना आगल एक देवदूते हिना सपन्याम आईन हिनेती वात करे। यो देवदूते हिन बोल्यु, योसेफ, तू मरियान तारी बाई बनावाना वास्तर डर नको, किमक हिना पेट मनु लड़कू आ पवित्र आत्मा अड़ती छ। यो एक लड़कान जलम देशेन अन तू हिनु नाम येशू मेलजे, म्हणजे जिनो अर्थ छ देव बचावच, किमक यो लोकुन हिवना पापूती छोड़ावशेन। तद योसेफे मरियाती यहा कर्यो अन सोतानी बाई करीन हिन अपनाई। पण यो लड़कानो जलम हुया तक यो हिना कन छुयो कोनी। जद मरियानी डिलीवरी हुवानी वखत कन्हा आई, तो हिये अन योसेफे बेथलेहम म जावानो एक लंबो प्रवास कर्यो। अन हिवन ह्या जानु थु, किमक रोमी सरकार इस्राएल म रहनारा सबन लोकुनी मोजमापनी करान देखू कर्या। हिवनी आम इच्छा थी क सबन लोकुवे ह्या जानु, जहाँ हिवना बाप दादा रहता था। राजा दावीदनो जलम बेथलेहम म हुयो थो, अन यो मरिया अन योसेफ आ बहेवनो बाप दादो थो। यो बेथलेहम म पोछ्याना बाद हिवन ह्या रहवान जगह मिली कोनी। फक्त जनावरून मेलाना कोठा म जगह थी, अन यो हिवन मिली। लड़कानो जलम यो कोठा म हुयो, अन हिनी आयाए हिन जहाँ जनावरून चारो घालत यो टाका गत रहत हिना म मेल्यु, अन हिवे हिनु नाम येशू मेल्यु। यो रात काई बग्या जंगल म हिवना मेंढरावनी रखवाली करू कर्या, अन अचानक एक तेजोमय देवदूत आईन हिवना आगल उभो हुयो, अन योय घना डरी गया। अन देवदूते हिवन बोल्यु, डरो नको, किमक म तुम्हारा वास्तर एक मोठी आनंदनी बातनी लेन I रह्योत, क आज बेथलेहम नगर म तुम्हारा वास्तर मसीहा म्हणजे प्रभुनो जलम हुई रह्योत। जाओ अन यो लड़कानो पतो लगाओ अन यो तुमन कपड़ा म गुथेलू अन जहाँ जनावरून चारो घालत जो टाका गत रहत ह्या मेलेलू दिछेन। अन अचानक देवदूत देवनो जय जयकार करीन बोल्या, ऊपर स्वर्ग म देवनी महिमा अन पृथ्वी पर जो लोकू म हिनी दया हुई रहीच, हिवना पर शांति रहो। बग्या रपकनच येशूना जलमनी ठिकाण पर पोछ्या अन देवदूते बोलेला वाणी हिवे यो लड़कान जहाँ जनावरून चारो घालत जो टाकागत रहत ह्या मेलेलू देख्यु। आ देखीन हिवन घणी खुशी हुई अन मरियान बी घणी खुशी हुई। आपे जो देख्यु अन ऐक्यु हिना बारा म खुशी करता योय हिवना मेंढराव आड़ी वापस गया। थोड़ा दन्ना बाद पूर्व आड़ती एक खास तारो ज्ञानी लोकुविये देख्यो अन हिवन समझी गयु क आ यहूदीवना एक नवा राजानो जलम हुई रह्योच। करीन हिनु दर्शन लेवाना वास्तर हिविये घणो मोटो प्रवास कर्यो अन योय बेथलेहम आहा आया। अन जहाँ येशू अन हिना आई बाप रहता था, यो घरनो हिवे पतो लगायो। जद यो ज्ञानी लोकुविये येशू लड़कान अन हिनी आया मरियान हिना केड़ देखी, तद योय हिना पग पड़्या अन हिनी आराधना करी। अन हिवे येशू लड़कान किमती चीज भेट समझीन दिदे। अन फेरी यो हिवना घर वापस चल्या गया।